ए भैया सागर ए भैया सागर तो अखिलेश जी के माथा पर बंधाई पगड़ी अखिलेश जी के माथा पर बंधाई पगड़ी उत्तर प्रदेश में अबकी उत्तर प्रदेश में अबकी मचबा में हाला ए भैया सागर ए भैया सागर काहे कहता नहीं कि अखिलेश जी के माथा पर बंधाई पगड़ी अखिलेश जी के माथा पर बंधाई पगड़ी बहुत बहुत रुपया पुरस्कार मान सम्मान जौन सबसे होला ओकर लड़किया के बियाह हो गइल। हां ससुरा चल गइली। हां आ ससुरा से जब आइली लड़कवा से भेंट भइल। कलश की का हो ए भाई इनका के बैठावलो ना भैया लंगोटा काहे बोलले बनी लाठी में जाई होने सुते बैठा बैठा हो बैठा जाएंगे गंगा जी नहा भागत ये तो होने जगह खड़ा हो कहने से जाता रुकी हो जा जाके आगे खड़ा हो जाओ जो लाठी से घेरो लाठी से घेरा होने जा जा तू ही भाग जा जा न हट बैठ जा गीत गाउने तू अकेले खौरे लगल है लोग तारा लोग ने खेलो क ना हटबा भैया बाबा हां होके होके कलश के का हो वो हम उहे हई हां बियाह शादी होता ही हमारा करने कुछ न त एक दिन बिना फोन करले तू ना रहत रहलू हां अब एको दिन फोन नहीं खू कर अरे काहे हो हेलो का फोन करी तारा के नहीं तारा तनको नहीं के बुझात कि हम तारा के काहे नहीं की फोन करत काहे नहीं करत माई बाबू हमर शादी कर दे हल हम ससुरा चल गए ससुरा से नैहर आइल बानी माई बाबू से भेंट करे आइल बानी तारा से यही से जात रहनी तो तू लौक करत ऐसे भेंट कर लेनी हां रहल बात फोन कैले के त अपना पियवा के आगे अब तो हर याद कहां से आवेला यही से तारा के हम ना याद करिला और ना फोन करिला चिन्हा गइल आज बाबा म्यूजिक से आ जा लइकवा कहला से बसंत भाई जग ससुरा सनम दिहल वही सन जखम जग ससुरा सनम दिहल आए सन जखम जग ससुरा सनम दिहल वही सन जखम अभियो हमारा तुया परलू हो खुश बन खुश रहलू ए जा अब न तू फोन करलू हम जान हो खुश बन खुश रहलू ए जा अब न तू फोन करलू हम जान हो
केदार चाचा पुरस्कार दिले बानी हार्दिक हार्दिक अभिनंदन प्रणाम बा केदार चाचा का अभिनंदन बा लइका कहल जग ससुर सनम दिहल वही संजत हम अभी जो हमारा तुया परलू हो खुश बानी खुश रहलू ए जा अब ना तू फो करलू हमर जान हो खुश बानी खुश रहलू हो अब ना तू फो करलू हमर जान हो उसका ये आशिकी है मेरी ये इश्क उसका ये आशिकी है मेरी ये लड़की नए जिंदगी में ये लड़के नए जिंदगी में ये इश्क उसका ये आशिकी है मेरी ये इश्क उसका ये आशिकी है मेरी हम जान गए तू और के में काम नहीं खूब कइले जौन सबका संग होला तौने हमारा संग कइले बाकी हम का बात है तोहरा बिना जग सारा लागत हमारा सुनबा का जान कैसे तहरा मिलत सकून बा क्षमांगुर जी के नाम पर पुरस्कार लेकर आए रही है भीम जी आ देखी तो ये चाचा लॉय पर रुपया देता नहीं शब्द पर नहीं देता कैसे कि शब्द से यहाँ का मतलब बा जो यहाँ को उम्र हो गई गम के गाना पर रुपया देता है प्रणाम करो ताहरा बिना जाग सारा लागत हमारा सुन काजन कैसे तहरा मिलत सकून बा कहीं ताकत रहुरा प्यार रहे बेपना ताकत रहिला जुग जमाना से आप डरलू हो खुश बानी खुश रहलू ए जा अब ना तू फो करलू हमर जान हो खुश बानी खुश रहलू हो अब ना तू फो करलू हमर जान ये भी जुदाई इश्क में एक पल
सियाराम भैया पूरा टीम के 2000 से ऊपर पुरस्कार देने या संगे संगे हमार बसंत भैया हमार मित्र सेक्रेटरी साहब ने खिलो लौकत नहीं क्यों वहां का बड़ा हमरा का हम कहे हां बस बस अंतिम लाइन मित्र हमार है प्रसाद भैया दूसरा के परोज में जानी तो गर्दा कर देनी आ उहे के बोलोले बनी अभी ले 2-4 गो 500 ना लौकली सन हम का कह हां के पहलवानी फर्स्ट जीत रहला के उहो का हमार भाई बहुत ही सुंदर नाल वादक हमारा मुन्ना जी हमरा के पुरस्कार देनी है एगो माला रहुआ के हम दे आज के दंगल के विजेता तने माला बताओ हो माला बताओ रोहन जी खाते को जोरदार ताली रवा सब बजाई ए बरा के युग में पहलवानी लड़ल जानी कि बहुत बड़हन काम बा आ हम भगवान से कामना करब कि रोहन भाई असही इहे दंगल ना जिला स्तरीय ना राष्ट्रीय स्तर के रवा दंगल पहलवानी में अलवल दर्जा मान सम्मान रवा हासिल करिए भगवान से कामना हम करब बाकी प्रशांत भैया ने खिलो कर हम का जानते हैं यहाँ कैसे रहिले प्रशांत मने प्रशांत हां भैया आई इहो निकाल ले हम नाचे के नाचे को का कहि तहरा बिना कैसे हम रहिले आई न मवतियो समय के पहले का कहि तहरा बिना कैसे हम रहिले आई न मवतियो समय के पहले जिनकी कौन के बारबा बड़ सोना जिनकी कौन के बारबा बड़ सोना देहाती खाती अब जिए मरलू हो खुश बनी खुश रहलू ए जा अब न तू करलू हम जान हो खुश बन खुश रहलू हाँ अब न तू करलू हम जान हो खुश रहो